प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बस्तर के होनहार बिटिया जूडो खिलाड़ी हेमबती नाग से करिन हावे बातचीत। मुख्यमंत्री ह हेमबती के उपलब्धि के करिन हावे सराहना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के आदिवासी अंचल के बेटी हेमबती नाग के साथ में प्रधानमंत्री के संवाद ला लेकर के प्रदेश के गौरव के बखान करिन हे। अपन सोशल मीडिया पोस्ट म मुख्यमंत्री ह लिखे हें कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बस्तर के होनहार बेटी, राष्ट्रीय जूडो खिलाड़ी और प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार से सम्मानित हेमबती नाग से संवाद करके निश्चित रूप से न केवल बेटी के उत्साहवर्धन करिन हे, बल्कि छत्तीसगढ़ के गौरव ल भी बढ़ाए के काम करिन हे। मुख्यमंत्री ह हेमबती नाग ल उनकर उपलब्धि के सेती बधाई देवत अपन संदेश म किहिन हे कि निश्चित रूप से हेमबती नाग ल जोन राष्ट्रीय पुरस्कार मिले हे और जूडो के खेल में ओह जोन नाम कमाए हे, ओकर से पूरा छत्तीसगढ़ अपन आप ल गौरवान्वित महसूस करत हे। नमस्ते सर। नमस्ते। मैंने जूडो में राष्ट्रीय स्तर पर गोल्ड मेडल लाया। ये सब तो डरते होंगे तुमसे। कहाँ सीखी तुम? स्कूल में सीखी? नो, आईटीबीपी कोच से सिखाए। अच्छा, अब आगे क्या सोच रही हो? मैं ओलंपिक में गोल्ड लाके देश का नाम रोशन करना चाहती हूँ। मेहनत कर रही हो? जी। मुख्यमंत्री ह उम्मीद जताइन हे कि ऐसन प्रतिभाशाली खिलाड़ी भविष्य में एशियाई और ओलंपिक खेल में भी पदक जीत के प्रदेश के नाम रोशन कर सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।